तो दोस्तों अॼु हैदर हिंद जो तव्हांजे साम्हूं वॉल्यूम आहे 65 जेको शहबाज़ प्रोडक्शन में रिलीज़ थियल आहे। शहबाज़ प्रोडक्शन आहे मीरपुर ख़ासि में। मीरपुर ख़ासि माना थर प्रोडक्शन वारनि जी हिकु आम लोकल कंपनी आहे। हैदर हिंद जो ही ज़बरदस्त एल्बम आहे। सॉन्ग जो टाइटल आहे सिरामण टीज आई। हिन जो मक़सदु ईअं आहे त मुद उहा आई, पोइ गर्मियुनि वारी आहे मुद। ऐं तव्हांखे ॿुधायूं त फारूक अहमद इंडिया खां हिन एल्बम जी तमामु घणी फरमाइश करे पियो ऐं उन्हनि जे लाइ साम्हूं एल्बम आहे इहो 65। ज़बरदस्त पेशकश आहे। हिन में कलाम जेके आहिनि 6 कलाम आहिनि। 6 ई कलाम तव्हांखे ॿुधाईंदासीं। ऐं ख़ासि प्रोग्राम इन लाइ रखियलु आहे त काफ़ी दोस्तनि मैसेज बि कया, कमेंट्स बि कया, व्हाट्सअप ते बि आया। उन्हनि इहो ई चयो त हीउ फलाणो कलाम कहिड़े एल्बम में आहे ऐं हीउ कलाम कहिड़ी कैसेट में आहे, कहिड़ो वॉल्यूम आहे, कहिड़े साल में आयल आहे। सो इन्हनि खे ॾिसी करे मां हिकु इहो कमु शुरू कयो आहे त हर हिकु एल्बम जे बारे में तव्हांखे ॿुधायूं त जीअं तव्हांजो कमु सवलो थी वञे, तव्हांखे काई तकलीफ़ न अचे ॻोल्हण में या वॉल्यूम कहिड़ो आहे, हीउ कलाम हिन में हीउ कलाम आहे ऐं इहो कलाम सर्च कीअं कजे ऐं कहिड़े तरीक़े सां इहो ॻोल्हिजे कहिड़े एल्बम में हूंदो। इन हिसाब सां मां प्रोग्राम ठाहियो आहे त हिकु हिकु कवर में जेके कलाम लिखियलु आहिनि, वॉल्यूम लिखियलु आहिनि, साल लिखियलु आहिनि, उहो हर शइ डिटेल्स तव्हांखे ॿुधाईंदो रहंदुमि। पोइ तव्हां ॿुधी करे तव्हां पंहिंजो कमु आसान करे सघो था। ख़ासि करे इंडिया वारा दोस्त जेके बि आहिनि न, उहे तमामु घणो इन शयुनि खे ॻोल्हिनि था। उन्हनि खे इहा ई गुज़ारिश आहे त साथ ॾियो। इनशाला तव्हांजो हर मुश्किल आसान थी वेंदो ऐं हर हिकु कलाम तव्हांखे ॿुधाईंदा रहंदासीं। सिंधी एल्बम हुजे, उर्दू एल्बम हुजे ऐं तव्हां कंहिं ॿिए फ़नकार लाइ बि फरमाइश करे सघो था त उन जे लाइ बि असां वीडियो ठाहींदासीं। हाणे हिन जो एल्बम जो पहिरियों कलाम आहे सिरामण टीज आई। हुन खां बाद जेको कलाम आहे तंहिंजो बाई तल घणा। ऐं उन खां पोइ टियों कलाम आहे मरवान बोले जाए। हाणे हीअ आहे मारवाड़ी ॿोली आहे। हाणे मारवाड़ी सम्झी सघनि था जेके बि दोस्त वीडियो ॾिसंदा उन्हनि खे इहा ख़बर पवंदी त हीअ गीत हिन कैसेट में आहे। ऐं उन खां पोइ साइड बी में आहे तोॾियो। हाणे तोॾियो कहिड़े हिसाब सां कलाम आहे इहो मारवाड़ी माण्हू सम्झी सघनि था। ऐं उन खां पोइ आहे परदेसी सां दिलि लॻी। इहो सिंधी कलाम थो लॻे ऐं हिन में कंपनी वारनि कुझु ग़लती कई आहे त इन में शाइरनि जा नाला न ॾिना आहिनि। उन खां पोइ लास्ट कलाम आहे, आख़िरी कलाम आहे। उन जा ॿोल बि चङा आहिनि। केॾा हू सिंगार, न ईअं न आहे, केॾा सिंगार करां हू। दोस्तों एल्बम कंप्लीट थी चुको आहे। जंहिं दोस्त खे वीडियो पसंदि आयो हुजे त लाइक करे ऐं उन पंहिंजे दोस्तनि ताईं शेयर करे जेके दोस्त कलाम ॻोल्हींदा रहनि था ऐं उन्हनि जे लाइ इनशाला आऊं हर फरमाइश पूरी कंदो रहंदुसि। जेसीं ताईं तव्हांजो साथ हूंदो तेसीं ताईं वीडियो पिया ठहंदा ऐं तव्हां दोस्तनि ताईं पुॼंदा।